तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन हा खाना वाना खा डले हवन, अउ एदे मैं बर्तन ला साफ करत हवं। ये देख सकत हो कतना सारा हवय बर्तन ह हमर। ये तो तेला पूरा भर गए। हाँ, भर गे हे, अभी पूरा एती बचे हे बहुत सारा, अउ उहू तरफ बचे हे पूरा हड़िया मन हा, बहुत सारा अभी मांजे धोए बर। लइका मन हा सब नाश्ता उस्ता करिन हे, खाना वाना खाइन हे, खा पी के हो गए तैयार। अब मैं बर्तन साफ करत हूँ। अरे तो शुरुआत के हे ना, अभी घर में हमारे तो दिन भर खाही पीही लइका मन हा। देख तो का करत हे? गाड़ी चलात हे। ट्रैक्टर चलावत हे। हाँ, वो दाल ला मैं गंवा दे हो दे, कोने। वो दाल ला गंवा दे। मैं थोड़ी तुम गंवाई हूँ। अरे मैं, हाँ, मैं साफ करत हूँ, मैं गंवा हूँ। तो कितना टाइम गंवाई हो? कितना टाइम गंवाए हूँ? कितना टाइम गंवाए हूँ? जितने टाइम दाल को रखी थी। हाँ। तो दाल खत्म हो गया है। दाल रिता के रखे हो रे मांजे बर। अरे, मैं दादी से गिराई हो। हाँ, चल ठीक है भाई, साफ तो मोहिल करना हे, कोनो गवाए। तो संगवारी हो, एदे बर्तन उर्तन ला साफ करहूँ, ओखर बाद तहाँ फेर चाचा ह लकड़ी चीरत हे, वो लकड़ी ला धूप पड़ जाही तहाँ नहकाबो। अउ दादी ह ओती बर आंवला अउ जिमी कांदा ला उबाले बर रख डले हवय संगवारी हो। ये तो हमर शुरुआत के बर्तन हे, अभी पहला बार निकले हवय, अभी नाश्ता करही अउ शाम के अउ खाना खाही। 3 बजे नाश्ता करही, तेन ह एक बार अउ निकलही संगवारी हो। त दिन भर लइका मन खावत पियत रहिथे, घर में रहिथे ना, त अइसने बर्तन निकलथे। त बर्तन साफ करे के बाद संगवारी हो, हमन ह आज कति के बनाबो चूल्हा। दादी ल कहे छोटे असन चूल्हा बनाए बर, काबर के बड़े जन हे चूल्हा, जादा लकड़ी छेना खपत होथे, त माटी लाए ला जाबो। सुन ना, अतके अतके कतका कन बर्तन ला साफ करथस भाई? अतने अतने तीन बार, एक दिन म तीन बार होथे संगवारी हो, काबर के सुबह का नाश्ता करथे लइका मन ह, ओखर बाद खाना वाना खाथे, तेन ह, अउ चाय अतका बर्तन भांड़ा, जबकि आदमी नहीं ना, दू झन मैं, अउ दू झन तोर जेठानी मन। दादा, दादी, दादा। अब लइका, हाँ, त लइका मन ह चार झन, चार झन लइका मन ह, कै झन, 12 झन, फिलहाल अभी आधा झन हन, आधा झन नहीं हन, कतको झन। अब इसने अभी सुबह के 10 बजे हे। अभी गाँव गे हवय संगवारी हो। 1 बजे अलग, फिर शाम के अलग। भारी, मतलब, बहुत बर्तन, मतलब, गंदा होथे, गंदा नहीं, मतलब, खाए रहिथे तेन त खाबे पीबे त गंदा तो होहीच हे। हाँ, ओला साफ करे में बहुत परेशानी होथे। अभी ज्यादा झन नहीं हन संगवारी हो, अभी 12 झन बस हवन, अउ मन ह, मतलब, गाँव गे हवय, त आधा झन मन हन, आधा झन मन अभी नहीं हन, अउ ज्यादा झन रहितेन त ज्यादा निकलतिस ना। चलो तो देखाबो का का बना दाई तेन ला। जा न तैं ह देखा, मैं बर्तन साफ करके आवत हूँ। त संगवारी हो, मोर पति देव ह आप मन ला दादी के पास ले जाके देखाही कि दादी का करत तेला, जब तक मैं बर्तन साफ करत हूँ। त जावा संगवारी हो, देखा आप मन ह का का करत हवय दादी ह। त संगवारी हो, दादी ह एदे उबालत हवय आंवला ला अउ जिमी कांदा ला, आगी ला जला के रखिस हवय उबाले बर संगवारी हो। त एदे मस्त उबलत हे अउ उबल जही ओखर बाद एक आध घंटा तो लगही, उबल जही ओखर बाद तहाँ फेर ना ओला हमन ह मस्त छीलबो संगवारी हो। त एदे एक टीन अउ मैं ह एमे रखे हंव, इंडक्शन म रखहूँ, इसे कहिके उबाले बर रखे रहेंव एक टीन ला, त नइ रखे हंव। त ओ मेर दादी ह चूल्हा जला के बड़े टीन म एक टीन रखिस हवय, अउ दादा ह आंवला लाए रहिस हवय कल के, त आंवला रखे हे। ठीक हे। त एला उबाल के एला सुखोबे दाई? एला उबालिहंव, उबाल के नीछिहंव, नीछ के सुखोहूं। अतका बूता के मारे ना, मैं दिमाग हमर ठीक नहीं। त ये उबाल देबे तेन ह मस्त साल भर काम आही खाए के। साल भर काम आही, अउ 2 साल ला राख ले। हाँ, एकर एला उबाल के काट के हाँ, रख दे। रख दे, बरसात म बहुत काम परथे। हाँ, साग भाजी के तकलीफ होथे, त तैं चार ठन ल भूंज ले, बना ले, खेत खार जाथस त जल्दी जल्दी हे, साग भाजी नइ हे। तो बना ले। बना ले झटकन, तहां ल खा ले, रेंग दे। हाँ, बहुत काम आथे। बहुत काम आथे। जिमी कांदा है ना? जिमी कांदा है। एला दार पीसिहंव। हाँ। दार ला भिंजोहंव, पीसिहंव, बनाहंव। ओ है आंवला है गा, उहू ला चटनी बनाबे। उहू ला सुखोहूं, नून मिर्चा म सौंट के ओला कहाँ म सुखोहंव, सुखो लुहूं, त ओला चटनी धरहूं। बाकी ला चटनी धरहूं, बाकी ला इसने रख दूहूं ना। सूखा काम आही। सूखा रख दूहूं, त उहू बहुत काम परथे। हाँ, ओकर उबाल के सूखा के पानी पीबे रोज, त बहुत स्वास्थ्य के लिए बहुत, बहुत लाभदायक है। हाँ। तेकर सेती ओला उबालत हवं उहू ला। हाँ। अरे घाम कर दे हे गा, हाँ। तेकर सेती मोर काम ह बहुत बढ़ गे हे। बढ़ गे, हाँ। अउ घाम ह, पानी गिरत रहिस ना, त परेशान रहे हन। एदे घाम करिस त काम हमर बहुत बाढ़ गे। हाँ। का करहूँ, मोला खाए ल नइ मिलत हे, नहाए ल नइ मिलत हे। देख ना, अभी एदे खाना खाए हवं। हाँ। का करहूँ? ओही के दाई, देख तो। हाँ, ओ पार अउ हे। अभी दू तीन मरकी लगही। हैं? दू तीन चार मरकी लगही। आहा। हाँ। एके म नइ होवय, एके हड़िया म नइ होवय। मोला दू तीन दिन लगही अभी। आओ, देख तो, ये देख, एक ठो निकले तेन तो एक ठी 12 किलो, 10 किलो के। हाँ। नहीं? ओला एके हड़िया होवय। हाँ भाई। हड़िया छोटे पड़ जाही, नहीं? हाँ। त का करहूँ अब, सब ला धीरे धीरे, धीरे धीरे कमा के। हाँ। धीरे धीरे कर ले, वो करन लगही, सब करही, वो मांजत हवय। धीरे धीरे करहूँ। अब पाहुन ह कमावन लाग दिही, हाँ। त जल्दी हो जाही। जल्दी हो जाही। एकर निछई ह बहुत टाइम लगथे। हाँ, एला उबाले के बाद छोटे के 1 घंटा, 2 घंटा तो 1 घंटा तो एकर निछई च लगथे। हाँ भाई। छिलई ह। एला छील लेबे तबे तो काटबे। हाँ। बहुत टाइम लगथे। बहुत टाइम लगही। छिले के बाद काटथे एला। छील लेबे तबे तो काटबे, हाँ। सब छिलका निकाल लेबे त। अउ एकर बरी घलो बनाथे ना, उसन के एला चपक के। हाँ। उरिद दार म। एला फेंट के अइसे। हाँ। पिचकोल के फेंट दे, उरिद दार ला पीस ले। हाँ। अउ पीस के बढ़िया छोटे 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 छोटे, हाँ, बना दे। हाँ। दुएच दिन म सुखा जथे वो। अगर घाम कर दिस त। संगवारी हो, देख सकत हो, हमर बरी मन ह कइसे सुखावत हे। आधा बरी तो बना डरे हे, एहा रखिया के बरी संगवारी हो। ये देखो, अउ ये हवय जिमी कांदा के मिक्सिंग वाले। अउ ये ह रखिया के बरी संगवारी हो, सुखा गए बहुत अन, कम से कम 100-200 बरी होही एमन। देख सकत हो, सुखावत हे अभी बरी मन, अउ बाकी बरी ह तो उबालत हे, तो मस्त एकदम सुखा के पड़पड़ा के हे। अब ये खाए के लायक होगे संगवारी हो, एक आध दिन अउ सुखाही, तहन मस्त खा सकथन एला सब्जी। त संगवारी हो, दाई ह जिमी कांदा ल उबाल के दे मस्त पानी म धो धा के ठंडा करे के बाद छीले के स्टार्ट कर दे हे संगवारी हो। मैं दूसरा काम में व्यस्त हो गे हंव, अपन काम मन ल निपटात हंव जल्दी जल्दी मैं संगवारी हो। जैसे ही मोर काम खतम होही, ओखर बाद मैं ह दादी के मदद करे बर आ जाहूँ, त महूँ छीले लगहूँ संगवारी हो।